हो, देख सकत हो, हमन ह उज्जैन पहुंच गए हैं, ट्रेन हमर वो दे निकल गे। चलो, चलो, चलो। अब जाबो शिप्रा नदी नहाए बर कहाथे। लगेज मन ला इहाँ रखव किथे ददा। अउ हमर रूम लेबो किथे ना, वो दो, वो एक्स्ट्रा हमर मन संग जुड़ गए थे। उज्जैन से चलकर मक्सी। वो मैडम जी नीचे है। संगवारी हो, ए मन ला मैं ह शिप्रा नदी में नहाए बर लेगत हूँ। ए मन ला हमन शिप्रा नदी में नहाए बर लेगत हन संगवारी हो। हमर मन के हालत खराब हो गई हे। ट्रेन में बैठे बैठे इतना भीड़, कच कच ले भरा गे रहिस ना। ये बेचारी ह दू डहार ले सूंघत रहिस, तइसे कर रही। कौन है? ओ, अगर ओमन भाई परफ्यूम नहीं लगावे, परफ्यूम लगावे से आनते आती, इत्र एकदम ज्यादा नाक में भर जाथे मोर। अउ एला तो पूरा 2 बजे ले प्रवचन सुने भैया मैं। मैं खुद यार। मोर आँखी में फेर ऐसे होथे, फेर गाड़ी से ऐसे। हाँ, फेर होथे। एक बार तो काकर मोबाइल भी तो एकदम जोर से ऐसे चमके हो मैं, हाँ। हाँ। सुता सुता कहे तब्बो नहीं सुतत रहिस दादा। चलो, हमन तैयार हो गए। अभी हमन दू ग्रुप जुड़ गए हैं एक संग रा। यहाँ खर्चा कम होही के। चलो। पानी। पानी गाइस, पानी। ला भैया, हमें भी टेस्ट तो कराई दो। अच्छा लागत हे, है ना? बिन नहाए खावत हे। हमन ह त्रिभुवन वदंता शिप्रा नदी पहुंच गए। ये जगह है। जात ले सूख जाबो। संगवारी हो, हमन काली नहाए नहीं है। अभी नहाबो तेमा, एकदम डुबक डुबक के नहाबो तेमा। नहाए रहे हन संगवारी हो, ऐसे लागत 2 दिन के नहीं नहाए, तैसे कस ट्रेन में बैठे बैठे चक्कर चक्कर लागत हे। एकदम अच्छा लागत होही जगह नहीं। नाश्ता वास्ता करके आए हन ना, फुटबॉल असन ही नहीं धर के डुबकबे। हाँ, चला डुबकबो हमन। हाँ भाई ना, थोड़ा फिसलथे, काई रचे रचे। है? हड्डी है? दादा। पैसा नहीं खोजबो चल। हाँ, संगवारी हो, हड्डी कौन छोड़ दे दादा? हाँ, ओती बर ले हे करत होही त। का बर? अच्छा, पैसा खोज। जाओ ना, ओती नहा लो, ओती हड्डी है तो। कूद दे वंदना। टेंशन में आ गए। सामने। हाँ, हाँ, देख, एकर मन संग में रहिबे त मजा आथे का। देख वंदना। वंदना, वंदना, हर हर गंगे। इसको ना ऐसे रखना है, या तो ऐसे कर लो, नहीं ऐसे कर लो ना, सारे आ जाएंगे, व्यू भी आ जाएगा। मैं जा रही हूँ, रुक जाओ। भाई लोग, अब निकलो जल्दी जल्दी, वीडियो बन रही है। संगवारी हो, ऐसे लागत अब्बड़ दिन के बाद नहाए हों। ऐसा लग रहा है कि बहुत दिनों बाद नहाए, है ना? नहीं, हम तो चमक रहे हैं जी। हाँ, आप तो चमक ही रहे हो। कहाँ है? ऐसे लागत अब्बड़ दिन के बाद नहाए। खतरनाक। बहुत दिन बाद नहाऊं तालाब में, बहुत दिन बाद तालाब में। ये तो नदी है, महुआ, मतलब 10 साल से ज्यादा होगे सही। चलो संगवारी हो, अब जाथन बाकी मंदिर ला घूमे बर। हमन ह नदी नहा के आथन, करिया करिया दिखत हन। बाल मन में पूरा ये मन खुसर खुसर गे। काई मन। 17 नंबर। चलो संगवारी हो, 17 नंबर में चलते हैं। हाँ, जा, ओती बर जा। काबर जावत रहे सती? हाँ, चाबी है यहाँ। ये रे, चाबी नहीं धर के लाने संगवारी हो, देखो तो। हम सब के सब साउथ इंडियन लुक में आए। मोर थोड़ा दूसरा हो गया साड़ी है। और मैं यहाँ जस्ट महाकाल के, जय श्री महाकाल। ये देखिए हमारी। वहाँ चार झन बैठा दो। ओ दीदी है तेन हा, जेना तेन हा, ये दीदी ल परेशान करत, हमर संग घूमे ल जाओ कहिके। अब भंडारा खाए बर जात हन संगवारी हो, चलो। चलो रे। का संगवारी हो, हमन ला ऑटो म घुमाए बर लेगे बर ओमन झगड़ा होवत। यहाँ भी फैन है अंजू के। संगवारी हो, शंकर भगवान के दर्शन हो गए, तहू मन कर लो। बाबा वाद मंत्र मंत्र पढ़त हे, भभूत भभूत छींटत हे। हे रे, भगवान के दर्शन कर लो। संगवारी हो, हरसिद्धि माता मंदिर आए हन। शाम में हुआ वो आरती के टाइम में। तुमन ला अच्छा वाला भगवान दिखावा हरसिद्धि माता मंदिर में, मतलब थोड़ा चमत्कारी वाला। पैर जलत हे। देख रहे हो हीरोइन लोग, सबका मुंह फूला हुआ है अभी। घूमत हे बे, थक गए और मुंह घलो फूल गए। मंदिर भी नान चले, हनुमान मंदिर है ना, मंदिर। काल भैरव मंदिर है संगवारी हो। अभी हमन खाना वाना खाया, ऐसे हालत मोबाइल अजीब से, मोर मुंह है नहीं दिखात ना यहाँ से। देख लो तो मोबाइल कैसे हाथ है। ये काम। संगवारी हो, हमन हा अभी गढ़ कालिका मंदिर के दर्शन करे हन अउ पास में एक ठो गणेश भगवान के मंदिर भी स्थिर रमन करे। तिहाँ श्री राम जी हा सीता माता के केहे में भीड़ होई, गणेश भगवान बनाए रहिस संगवारी हो खुद के हाथ में। गाड़ी आथे बे, हाथी ल दिखावत रहे हो तो। हाथी मेरा साथी, ये देखो। इधर ही होता है, देखिए। और धरती माता के पुत्र मंगल ग्रह लेने के बाद ये अपनी जन्म कुंडली के नवे स्थान ग्रह से जीवन में 21 कार्य मंगल ही होते हैं। उज्जैन नगरी के राजा है महाकाल और उनका दर्शन अपन करने आते हैं और उनका दर्शन का फल तभी मिलता है जब उनके पुत्र भगवान मंगल और सेनापति काल भैरव जी का अपन दर्शन करते हैं। काल भैरव को दारू चढ़ेगी, यहाँ पर दान चढ़ता है, इसके अलावा कहीं नहीं चढ़ेगा। जो लोग आए हैं पहली बार, वो दान का लाभ जरूर लीजिए। शनि का आगे मंगल होते हैं, हर एक ऐश्वर्य की प्राप्ति होती है। संतान, भूमि, नौकरी, व्यापार, दीर्घ आयु, श्री कार्य मंगल होते हैं। अपने माता पिता का गोत्र बोल के, नाम बोल के चढ़ाया जाता है। संपूर्ण दान 250, छोटा डंडिया 150 और सबसे छोटा 100 रुपये का आता है। पहली बार। ठीक है, अब ये हाथ ऐसे। बच गया। देखो भाई, बच गया। 50 का 3। 50 का 2 आ जाएगा। नम, नम, नम रे, नम, नम, नम। संगवारी हो, उज्जैन में हमन वृंदावन ला याद करत हन। देखा तो गुपचुप है। हाव, हाव, खाबे। ले दे बहन। ए हमर होटल है, इहाँ रुके हन हमन। संगवारी हो, मुंह फूल गए संगवारी हो, नींद से। अउ गला घलो बैठ गे संगवारी हो। सर्दी खांसी सब धर ले संगवारी हो, महाकाल के दर्शन करे बर जावत हन। कितना भीड़ है। हर हर महादेव। वो देख सकत हन, हमन आधा घंटा से रेंगते हन, अभी तक पहुंचे नहीं हन। इतना भीड़ है संगवारी, देख सकत हव। वंदना मन है, चार लड़की अलग हो गए हैं, कति घुसिस पता नहीं। अब हमन दू लड़की एती पीछे आए हैं। इतना जल्दी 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 कहाँ कहाँ घुस गए, पता नहीं चले। जय जय श्री महाकाल। कि ना होता हूँ। मैं कहाँ से? जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल। इसलिए अभी आवाज ओकर ये हो गए तो नहीं कहूँगा, भगवान के नाम ले में आवाज ये हो गए। 250। हे भगवान, एती बल्ले वहाँ VIP वाले मन जाही पूरा, अउ हमन एती जनरल वाले मन हा। आरती हो संगवारी हो, पर नहीं पहुँच पावन। ए दे, हमन यहाँ रहे हन पिछले बार। ए जे रहे हन हमन पहले आ रहे हन। अउ ए दे ओकर प्रसाद वितरण होथे ना मुफ्त वाला। मेन कॉरिडोर से ही जात हन हमन। ये हो गए मंदिर के कॉरिडोर में। थोड़ा थोड़ा। वंदना मन कहाँ है? पीछे रह गया। हाँ। वंदना मन वो लाइन में, हमन वो लाइन में आए हैं। हम लोग खुद के जल्दी पहुंच गए। हैं? जल्दी, जल्दी। सभी वाहनों की पार्किंग पूर्णतः प्रतिबंधित होगी। श्री महाकाल आज्ञा सामग्री, मद्यपान, किसी भी प्रकार की सामग्री बेचना पूर्णतः प्रतिबंधित है। श्रद्धालुओं झटक ले, जल्दी, जल्दी, जल्दी। संगवारी हो, एक झलक पाए बर हमन इतना लंबा लाइन लगे रहे, इतना घंटा से, और दर्शन भी बहुत अच्छा से हो गए। कम से कम दर्शन हो, बहुत बड़ी बात है। हाँ, आज हमर ट्रिप के आखिरी दिन है। अब महाकाल के दर्शन करके समाप्त ये ट्रिप। अब हॉस्पिटल जाके फिर काम धाम करे लागी। हमर तीन संगवारी मन अभी तक आए नहीं है। हमर ट्रेन आज 4:40 को है भाई, नहीं, 4:30 को है। आज ये लोग मैं 2 बजे लेके बैठा रहूँ और ये सब रील्स वगैरह जो भी बनाना है बनाही। और मोबाइल की स्टोरेज इतना भर गया ना, का बताऊँ। मैं अभी तक एक व्लॉग बस पोस्ट करे रहे हूँ अभी तक, बताता हूँ, ये तो मोर लास्ट व्लॉग में आही। आज महाशिवरात्रि के दिन मतलब बहुत बहुत शुभकामनाएं। जब तक ये वीडियो नहीं मिले रहा आप मन। भंडारा चलत रहिस हे, हमन खीर पिए धर लेन जगह। एकदम अच्छा लगा सही में, पूरा बादाम किशमिश विशमिश सब मिला है, एकदम गाढ़ा है, आओ खाओ। नहीं भरो। ये कितना है? ये कितना नंबर के? दूसरा ही। देखा संगवारी हो, कितना सुंदर है।